दर्शक बंधु कथा छल काली करनेबी कही अनेक काम को आम टाली दे थाऊ किंतु काली करनेबी यही तीनोटी शब्द शुणा जेते सहज लगी थाए सहजरे सेतिकी ही खतरनाक अटे। जेबे काहाकू कुहा जाए कि उठ किछि एक्सरसाइज करिनियो सज्जा त्याग कर कंबल तलु शब्द आसे काली करनेबी। यह एपरी एक बेमारी जहाँ आपणकर गोल्डन फ्यूचर को खाई जाई थाए। जेबे काहाकू कुहा जाए कि भाई आगकू एग्जाम अछि तार प्रस्तुति कर तो आंसर मिले आज को छाड़ कालीठू करिबा, बिजुली बिल पैठ कर काली करिबा, एमिति आहुरी अनेक कथा काली करिबा कही आमे टाली देई थाऊ। एही काली करिबा शब्द को आमे जेते सहजरे कहि थाऊ ताहा परवर्ती समय रे केते जे भयंकर रूप नै थाए ताहा आमे केबे अनुमान करि न थाऊ। प्रोक्रास्टिनेशन बा काम टालिबा एहारी उपरे आज आमे कथा हेबा एही वीडियो माध्यम रे, तेणु वीडियो को शेष पर्यंत देखिबा को अनुरोध। दर्शक बंधु, काम को टालिबा दुनियार एमिति एक मिठा जहर जहाँ आपणकर गोल्डन फ्यूचर को बर्बाद कर दे पारे। काम को टालिबार एही बेमारी आजिकालीर नुहे, यह बहुत पुरातन अटे। बंधुगण, आपण जानिथिबे कि रावण निजर मृत्यु समय लक्ष्मण को शिक्षा देइथिले जे मु टाली चालिली मु काल को बांधी रखिथिली आउ टाली चालिली जे काली ही काल को मारिदेवी, किंतु से काली आउ आसिला नाही आउ से काल आजि मते ही मारिदेला। एक असल कथा आपन को कहि रखे कि जेउ काम को करिबा कथा नुहे ताकू आमे तुरंत करूअछे आउ जहा करिबा कथा ताकू आमे टाली देउअछे। रावण सीता को हरण करिबार नथिला किंतु से तुरंत सही काम कला, किंतु काल को तुरंत मारिबार थिला जहा से टाली चालिला। आज काम टालिबार साइकोलॉजी को पॉइंट बाय पॉइंट बुझिबा को चेष्टा करिबा। कोन मनुष्य समस्त करिबा को थिबा जिनिस को टाली देउ थाए? बिल्कुल नुहे। मनुष्य बड़ चतुर जीव अटे आज्ञा। आमे सही जिनिस को केबे भी टालंती नाही जहा करिबा द्वारा तुरंत रिवार्ड मिली थाए। आमे सही काम को टाली थांती जहा तुरंत रिवार्ड देई न थाए। टिके ध्यान दियंतु, जदि मूवी देखि जिबार अछि केबे मना करंती नाही। केही सांग जदि कहे चलो पार्टी करिबा तुरंत रेडी होई जांती। निशा सेवन करुथिबा लोक केबे भी कहे नाही जे आजि थाऊ काली की सेवन करिबा। एपरी क्षेत्र रे लोके टालंती नाही। कोन आपण जानिछंती एहा काहे की हुए? कारण ए सब कथारे रिवार्ड तुरंत मिली थाए। मूवी देखारे एंटरटेनमेंट रो रिवार्ड, निशा सेवन कला तो तुरंत आनंद मिलिला। एठारे बुझिबार कथा हैला जेउठारे तुरंत रिवार्ड मिले मनुष्य केबे भी से कथा को टाले नाही। एबे देखिबा अन्य क्षेत्र रे पुस्तक पढ़िबा, सकाळू शीघ्र उठिबा, डेली एक्सरसाइज करिबा, शरीरर जत्न नेबा, ए सबुर क्षेत्र रे तुरंत रिवार्ड मिले नाही। सेथि पई आमे टाली देई थाऊ। पुस्तक पढ़िले कोन हेबो? परवर्ती दिन रे कोन आपण पंडित होई जिबे? नाही ना, सेथि पई काली करि नेबा। एक्सरसाइज रो 10 दिन परे मध्य सिक्स पैक हेबो नाही, सेथि पई काली करि नेबा। सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हैला कि मनुष्य पई जहा निहाती आवश्यक ताकू ही लोके टाली देई थांती, किंतु काहेकि कौनसी भी व्यक्ति सब कथा जानिबा परे मध्य काहेकि अधिकांश काम को टाली थाए? एहार कारण कोन? आसंतु जानिबा। सर्वप्रथम कारण, किछि लोक प्रत्येक काम को परफेक्ट करिबा भावना रे एमिति फसी जांती जे ताहा आरंभ मध्य करि पारंती नाही। परफेक्शन को खोजी खोजी एक्शन ठारू दूरेई जाई थांती। किछि लोक भाबु थांती कि काले केउठी भूल होई जिवो, लोके काले क्रिटिसाइज करि देबे, केउठी भी काम अधूरा न लागू आउ एहार फलाफल प्लानिंग उपरे प्लानिंग उपरे प्लानिंग, किंतु एग्जीक्यूशन नाही। परफेक्शन मनुष्यर असल शत्रु होई जाए। मने रखंतु, जेबे भावना गभीर हुए तो निष्पत्ति कमजोर होई जाए। सेथि पई परफेक्ट स्टार्ट ठारू अधिक गुरुत्वपूर्ण हैला हनेस्ट स्टार्ट। काहेकि ना आरंभ करिबा लोक ही लक्ष्य स्थल रे पहुंची थाए। एबे देखिबा काम को टालिबार द्वितीय कारण, ओभर कॉन्फिडेंट हेबा। एपरी लोक को लागि थाए जे मु एही काम को केबे भी करि देई पारे, तो एते तरतर काहेकि? समय तो बहुत अछि। एपरी भावना ही सबुठारु बड़ भूल साब्यस्त हुए। आरंभरू तो सबु सहज लागे, किंतु जेमिति जेमिति डेडलाइन पाखे आसे टेंशन बढ़िबा आरंभ होई जाए। शेष समयर हड़बड़ी रे ना कामर सफलता मिले ना मनरे शांति। एपरी ओभर कॉन्फिडेंट लोक बुझी जांती जे केवल टैलेंटेड हेबा फल रे काम चले नाही, सठिक समय रे स्टार्ट करिबा ही बहुत जरूरी होई थाए। कॉन्फिडेंट हेबा भूल कथा नुहे, किंतु ओभर कॉन्फिडेंट सबु बर्बाद करि देई थाए। उदाहरण स्वरूप ठेकुआ और कईछर गप कथा टिके चिंता करंतु। एबे आउ किछि लोकंक कथा देखिबा जिए काम को टाली देई थांती। विचलित मनवाला लोक। ए प्रकार लोकंकर सबुठारु बड़ कमजोरी हैला दृढ़तार अभाव। एमाने काम को आरंभ तो करि दियंती,
କିନ୍ତୁ କିଛି ସମୟ ପରେ ତାଙ୍କର ମନ ବିଚଳିତ ହେବାକୁ ଲାଗେ। ସେଥିପାଇଁ ସେମାନେ କୌଣସି ବି କାମର ଗଭୀରତା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପହଞ୍ଚି ପାରନ୍ତି ନାହିଁ। ପରିଣାମ କାମ ଅଧୁରା, ମନ ଅଶାନ୍ତ। ସେଥିପାଇଁ ମନେ ରଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ, ଦୃଢ଼ତା ହିଁ ସଫଳତାର ଚାବିକାଠି। ସେଥିପାଇଁ କୁହାଯାଏ, କାମ ଆରମ୍ଭ କରିବା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନୁହେଁ, କାମକୁ ସଫଳତାର ସହିତ ଶେଷ କରିବା ହିଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ। ଶେଷରେ ଦେଖିବା କାମକୁ ଟାଳିବାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ କାରଣ କ'ଣ? ତାହା ହେଲା ଡର। ଏପରି ଲୋକ ପ୍ରତ୍ୟେକ କାମକୁ କରିବା ପୂର୍ବରୁ ହିଁ ଡରିଯାଆନ୍ତି। ଯଦି ଫେଲ୍ ହୋଇଗଲା ତ ମୋ ଦ୍ୱାରା ହୋଇପାରିବ କି ନାହିଁ? କ'ଣ ମୁଁ ସତରେ କରିପାରିବି? ସେଲ୍ଫ ଡାଉଟ୍। ଯଦି ବି କେବେ ସୁଯୋଗ ଆସେ, ଏମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ନିଜର କମଜୋରି ଦେଖନ୍ତି। ଏପରି ଚିନ୍ତାଧାରା କାମକୁ ଟାଳିବାରେ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରେ। ଆଉ ଅସଫଳତାକୁ ଏତେ ଡରିଯାଆନ୍ତି ଯେ ଆରମ୍ଭ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଏଠାରେ ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଯେ ଫେଲ୍ ହେବା ଖରାପ କଥା ନୁହେଁ, କାରଣ ଅସଫଳତା ହିଁ ସଫଳତାର ଚାବିକାଠି ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଅସଫଳତାକୁ ଡର ନାହିଁ, କାହିଁକି ନା ଅସଫଳତା ହିଁ ସଫଳତାର ପ୍ରଥମ ପାହାଚ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଡରନ୍ତୁ ନାହିଁ, ଦୃଢ଼ତାର ସହିତ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଏବେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ତ ବୁଝିଲେ, ଏବେ ଦେଖିବା ତାର ସମାଧାନ କିପରି କରାଯାଇପାରେ। ସର୍ବପ୍ରଥମେ ଛୋଟ ଟାର୍ଗେଟରୁ ହିଁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କାମକୁ ଦେଖି ଡରିବା ପରିବର୍ତ୍ତେ ତାକୁ ଛୋଟ ଛୋଟ ଭାଗରେ ବିଭାଜିତ କରିଦିଅନ୍ତୁ। ଉଦାହରଣ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପୁସ୍ତକକୁ ପଢ଼ିବା କଥା ଚିନ୍ତା ନ କରି ପ୍ରଥମେ 5-7 ପେଜ ପଢ଼ିବାକୁ ମନସ୍ଥ କରନ୍ତୁ। ଯେବେ ଆପଣ ଛୋଟ ଛୋଟ ଟାସ୍କ ସଫଳତାର ସହିତ ଅନ୍ତ କରିବେ ନା, ଆପଣଙ୍କୁ ଆଗାମୀ କାମ ପାଇଁ ଉତ୍କଣ୍ଠା ଆସିଥାଏ। ଦ୍ୱିତୀୟତଃ, ଯଦି କୌଣସି କାମରେ ମନ ଲାଗୁନାହିଁ, ପ୍ରଥମେ ସ୍ଥିର କରନ୍ତୁ ଯେ ମାତ୍ର 5 ମିନିଟ୍ ସେହି କାମକୁ କରି ଦେଖେ। କେତେବେଳେ ଆରମ୍ଭର ସେହି 5 ମିନିଟ୍ 50 ମିନିଟ୍ରେ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଯିବ। ଆରମ୍ଭ କରିବା ସବୁଠାରୁ ମୁସ୍କିଲ କାମ ହୋଇଥାଏ। ତୃତୀୟତଃ, ଧ୍ୟାନ ଭଙ୍ଗ କରୁଥିବା ଜିନିଷଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। କାମ କରିବା ସମୟରେ ଫୋନ୍କୁ ସାଇଲେଣ୍ଟ ରଖନ୍ତୁ, ନୋଟିଫିକେସନକୁ ବନ୍ଦ କରିଦିଅନ୍ତୁ, ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଚତୁର୍ଥରେ, କାମକୁ କରିବାର କାରଣକୁ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ। ଯଦି କୌଣସି କାମ ବୋରିଂ ଲାଗୁଅଛି ତ ଥରେ ନିଜକୁ ପଚାରନ୍ତୁ ଯେ ମୁଁ କାହିଁକି ଏହି କାମକୁ କରୁଅଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କର ସେହି କାରଣ ମଜବୁତ ଅଛି, ତେବେ କିପରି ସେ କାମକୁ ସଫଳତାର ସହିତ ଶେଷ କରିବେ ତାହା ସ୍ୱତଃ ହୋଇଯିବ। ପଞ୍ଚମରେ, ଡେଡଲାଇନ୍ ନିଜେ ସ୍ଥିର କର। ଯଦି କୌଣସି କାମର ଡେଡଲାଇନ୍ ନଥାଏ ନା, ମନ କହେ ଏବେ ବହୁତ ଟାଇମ୍ ଅଛି। ତେଣୁ ନିଜ ପାଇଁ ସ୍ୱତଃ ଡେଡଲାଇନ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କର ଯେ ଏହି କାମକୁ ଏତିକି ସମୟ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ବି ପରିସ୍ଥିତିରେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଡରକୁ ହରାଇବାର ଗୋଟିଏ ତରିକା ହେଲା କେବଳ ମାତ୍ର ଆକ୍ସନ। ଶେଷରେ କହି ରଖେ କି କାମକୁ ଟାଳିବାର ପ୍ରକ୍ରିୟା ଏକ ଅଭ୍ୟାସ ମାତ୍ର। ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଅଭ୍ୟାସକୁ ତ୍ୟାଗ କରାଯାଇପାରେ ଯଦି ତାକୁ ଛାଡ଼ିବାର ଦୃଢ଼ ମନୋବଳ, ସଠିକ୍ ପ୍ଲାନିଂ ଏବଂ କଠିନ ପରିଶ୍ରମ ଓ ନିଷ୍ଠାପରତା ହିଁ ମଣିଷକୁ ସଫଳ କରିଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ଓ ସେୟାର କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।